Hi friends, Assalamu alaikum. Today's lecture is about future to be verb. And future to be verb केड़ा आहिनि shall be and will be. Shall be असां I ऐं we सां इस्तेमालु कंदा आहियूं. बाक़ी सभिनी जेको आहे noun, pronoun या subject सां इस्तेमालु कंदा आहियूं असां will be. हाणे ॾिसो जेको आहे structure of future to be verb, subject plus to be verb plus object. हाणे ॾिसो जेको आहे असांजो जुमिलो आहे मां डॉक्टर थींदुसि. आई शैल बी अ डॉक्टर. हाणे डॉक्टर छा खे शो करे थो? स्टेट यानी हालत खे शो करे थो. ॿियो नंबर असांजो जुमिलो आहे उहे ऑफिस में हूंदा. हाणे उहे ऑफिस में हूंदा, हाणे इहो छा खे शो करे थो? एग्ज़िस्टेंस खे शो करे थो. मां डॉक्टर थींदुसि, आई शैल बी अ डॉक्टर. उहे ऑफिस में हूंदा, दे विल बी इन ऑफिस. हाणे स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव सेंटेंस. हाणे सब्जेक्ट प्लस शैल नॉट बी या विल नॉट बी छा रखंदासीं? शैल नॉट बी या विल नॉट बी. शैल बी ऐं विल बी जेके आहिनि असांजा टू बी वर्ब आहिनि. नॉट असां शैल बी ऐं विल बी जे विच में रखंदासीं, शैल नॉट बी या विल नॉट बी. हाणे ॾिसो जेको आहे मां डॉक्टर न थींदुसि, आई शैल नॉट बी अ डॉक्टर. उहे ऑफिस में न हूंदा, दे विल नॉट बी इन ऑफिस. उनखां पोइ असां पढ़ंदासीं इंट्रागेटिव सेंटेंस. हाणे इंट्रागेटिव सेंटेंस में छा हूंदो? सभ खां पहिरियां टू बी वर्ब, पोइ सब्जेक्ट, पोइ जेको आहे ऑब्जेक्ट, आख़िर में क्वेश्चन मार्क. हाणे टू बी वर्ब कहिड़ा आहिनि? शैल बी एंड विल बी. असां जेको आहे टू बी वर्ब में सभ खां पहिरियां शैल ऐं विल रखंदासीं, बी खे सब्जेक्ट खां बाद में रखंदासीं. हाणे ॾिसो जेको आहे छा मां डॉक्टर थींदुसि, शैल आई बी अ डॉक्टर. छा उहे ऑफिस में हूंदा, विल दे बी इन ऑफिस. ऐं ॿिन्ही जुमिले जे आख़िर में क्वेश्चन मार्क लाज़मी रखंदासीं. क्वेश्चन मार्क जे बग़ैर असांजो जुमिलो ग़लति हूंदो. उनखां पोइ असांजो स्ट्रक्चर ऑफ इंट्रागेटिव एंड नेगेटिव सेंटेंस. हाणे ॾिसो इंट्रागेटिव एंड नेगेटिव सेंटेंस जो जेको स्ट्रक्चर आहे, सभ खां पहिरियां असांजो ईंदो टू बी वर्ब, शैल एंड विल, उनखां पोइ सब्जेक्ट, उनखां पोइ नॉट, उनखां पोइ ऑब्जेक्ट ऐं आख़िर में क्वेश्चन मार्क. हाणे ॾिसो छा उहे ऑफिस में न हूंदा, विल दे नॉट बी इन ऑफिस. छा मां डॉक्टर न थींदुसि, शैल आई नॉट बी अ डॉक्टर. हाणे इहो हुयो असांजो टू बी वर्ब. हिकिड़ो जुमिलो ॾिसो जंहिंखे असां चइनी जुमिलनि में चेंज कंदा. एग्ज़ाम्पल, हू हिकु होशियारु शागिर्द थींदो, ही विल बी एन इंटेलिजेंट स्टूडेंट. हू हिकु होशियारु शागिर्द न थींदो, ही विल नॉट बी एन इंटेलिजेंट स्टूडेंट. छा हू हिकु होशियारु शागिर्द थींदो, विल ही बी एन इंटेलिजेंट स्टूडेंट. छा हू हिकु होशियारु शागिर्द न थींदो, विल ही नॉट बी एन इंटेलिजेंट स्टूडेंट. हाणे इहो जुमिलो हुयो फ्यूचर टू बी वर्ब जो, जंहिंखे असां चइनी जुमिलनि में चेंज कयो आहे. ऐं जेको आहे हिते जेको असांजो फ्यूचर टू बी वर्ब ख़तमु थींदो. ऐं टू बी वर्ब असांजा टेई क़िस्म ख़तमु थी चुका आहिनि: प्रेजेंट टू बी वर्ब, पास्ट टू बी वर्ब एंड फ्यूचर टू बी वर्ब. थैंक्स फॉर वॉचिंग माई वीडियो.